किसे टेम सोकटी का पेंडा छोड़ दिया कर। ईब टेकी दो पतंगी, ईब तन्नै कह दी। तो तन्नै न्यू बेरा सै ना, भैंस ब्याण आळ सै, उसकी रुखाळी भी करणी होया करै। ये पतंगे ओड़ै गेर ले रे, ओड़ै बैठ के पी ले रे, दो आदमी और भी आवैं रे, सुथरा लागै रे, इस घर में तो एक कोनी लिकड़ै। तो चल्या जांगा। कोड़ बरे? ईब तो तू आई ए सै, थोड़ी देर पर चल्या जांगा मैं, के पर मिली पड़ै सै। ईब तो मैं आई सूं, तै जाइए 6 घंटे पाछे, फेर तन्नै कोई और मिल जाएगा, तासां के ऊपर बैठ जाएगा, और तो तन्नै कोई काम कोनी। मैं भी तन्नै काम की कोनी कहंदा, तू तो खामखा टूटै है। दो दो बहू आ रही हैं, आप कर लेंगी, क्यूँ आगा लिया करै सारा। अच्छा, दो दो बहू आळी देख ले, ईब तो ये भांडे साफ कोनी होए सैं, और काम कोड पर बणेगा? 12 बजे। अरे इसनै कह सै, थोड़े काम हो जाएंगे इस बहू नै। अरे धार डोकी के, सानी भी आ गेरै सै, घर का सारा करै सै, वा तो बैग टांग के जा सै, अपणे सान आ जा सै। इब उसका कदे टिप्पन पैक करणा पड़ै सै, कदे चीनी में चाह कोन्या, कदे फलाणा कोन्या, धकड़ा कोन्या। इसनै ऐंठ दे बहू नै बिचारी सारी नै। सांस ना फूलै, आराम तै बता दे। के कह सै बैग टांग के, उस बैग के कारण काम चाल रह्या सै, ना किते ना तमाखू का पूळा पाट्टा हेर नै, ठीक सै? अच्छा। हाँ। बैग के सारे चा, और तो काम करदे कोन्या, एक वाए कमावै सै। तो वाए कमावै फिर, इसमें के हुआ सै? या बहू काम कोनी करदी, बता दे। के काम करै सै? पाछा का घाम लाग ले जिब तो सुत्ती उठै सै। म्हारी टेम थी, 4 बजे सुत्ते उठ्या करदे, जिब पीसणा पीस्या करदे, पाणी ल्याया करदे। के काम सै इब? दो गोबर के चोथ के रे, क्या इसे आड़ी ने ना रोवै सै खामखा। या जिस दिन काम ना करेगी ना, सारे की आँख हरी हो जाएंगी। जाऊँ मैं। हाँ, चल तो जाइए, फिर एक काम है। के? मैं न्यू कहूँ, 1000 रुपये दे के जाता हूँ। रुपये? हाँ। मेरे धोरै कोनी एक भी रुपया। तेरे धोरै रुपये कोनी? ए, सारी बार झूठ मतना बोल्या कर तू। कितना आवेंगे? कल 1800 रुपये लिए थे तन्नै। अरे फिर 1800 रुपये लिए थे, मन्नै कौन से राख लिए? वो तेरे फूफा नै ले लिए उसनै, मोटर संभालनी नै। हाँ, ये तो उसका आग लगा दी, चलाए जा, हाँ, चलाए जा, ऊपरली टंकी खाली पड़ी सै। या आग भी थमनै लाई होगी, ना तो मैं मोटर का खटका बंद करणा आंदी, ना मैं चलाणा आंदी। ठीक है, आग तो थम लाए जा और बुझाए जाऊं मैं, कित कित के कुएं भरूं मैं थारे। अरे तो घर में रहांगे तो सारे काम सैं हमनै, ठीक सै, नहाण नै रै, धोण नै रै, ये बार छिड़ दे हंडी जावां। ना सिर दे क्या नांडे जाओ, तन्नै तो आ रह्या सवाद अक लुगाई के टुकड़्यां पे पड़ण का, आप तो कुछ काम धंधा करणा कोन्या। इब मैं आगा आगा कर कर के दिए जाऊं, न्यू पूरा ना पट्या करै। मैं न्यू कहूँ चुप हो जा, ब्याह के ल्या राखी है। फिर ब्याह के ल्या राखी, इसका मतलब न्यू थोड़ी ना है कि आगा आगा तू तो बरते जाइए और मैं सारा दिन बाहर भाटा बळिया होंदी हांडे जाऊंगी। अच्छा, इस घर में रहण नै जगह दे राखी, ठीक सै, खाण नै टूक देण लाग रे, बड़े बड़े तन्नै मिलण लाग रे। ओहो, मतना करै। यो तो घणा बड्डा स्यानी कर दिया। आदमी दोनों जणे कमावैं नी घर में, जब भी काम बड़ी मुश्किल तै चाल्या करै, अर मैं एकली करण आळी, रे किमे शर्म आणी चाहिए तन्नै। अरे शर्म तो मन्नै बहुत आवै है, जिद्दे मैं काम पे कोनी जांदा। शर्म? हाँ, अगर न्यू कहेंगे लोग, तेरी बहू रै कम तै कम भी 60,000 रुपये ले आवै तनख्वाह के, और मैं उड़ै दिहाड़ी करण जाऊंगा, शर्म की बात तो या है। हाँ, तन्नै तो घणी शर्म आवै है, या शर्म तो मेरै कोन्या रह रही। मन्नै तड़के जाणा पड़ै रे, सांझ नै आके बड़ूं मैं, माड़ी बहुत ही तो सोच लिया कर तू। अरे माड़ी बहुत नहीं, मैं बहुत सोचूं हूँ। अर सोच के ना आड़ै बैठ्या हूँ, जा किते कंपनी में लिकड़ गया, तो फिर के लोग के कहेंगे, देख रे, देख, वा नौकरी आळी मंजू, उसका लोग सै, अर देख ले कड़ै धक्के खांदा हांडै है। तो मैं तो तेरी इज्जत खातर नै सबके मैं आड़ै छोड़ दूंगा। मेरी बात सुण, काम कोए छोटा बड्डा कोन्या होंदा। अर ये जो लोग भोंकै हैं ना, ये बोरी कोनी गेर के जांदे रे। ध्यान ला के काम कर लिया कर किमे। तू तो बावली बात करै है, छोटा बड्डा काम क्यों कोनी होंदा नै? ठीक सै, एक तो इंजीनियर हो, एक हो चपड़ासी, तो छोटा बड्डा ना होंदा। अर तू बात सुण, जे तू लेट होवै है, तो 1000 रुपये दे, तावळी सी। मेरे धोरै ना है पैसे। Our new बता, तन्नै चाहिए क्यां में 1000 रुपया आज? अरे भली लुगाई, अरे मैं मर्द आदमी, तू एक बात बता, सारा हिसाब किताब दूंगा के तन्नै मैं? अक या चीज ले आया सूं मैं, ये भी यो करके आऊंगा, ठीक सै? मेरी बात सुण ले, तन्नै 1000 रुपये देणे पड़ेंगे। सुणदी होगी भीतर, देख तेरा नंदलाल पैसा की भीख मांगै सै, अरे थोड़ा घणा काम यो भी कर सकै सै। फिर तू सिखा ना तेरी औलाद नै, मन्नै के कहवै सै? यो तन्नै सिर पर धर राख्या सै। अच्छा। जमा भिखारी बणा राख्या उन्नै तो। क्यां का बणा लिया? फिर करै कर काम, क्यां नै भिखारी बण्या करै तू? बेटी, इसनै काम मिल ना रह्या, मिल जाएगा जिद यो कर लेगा काम। अर कोनी जिद्दे मांगै तेरे पै, दे दे लाडो। दे दे 200-400। 200-300 ना मांगता माँ, अर तीसरे दिन का काम है, पूरे 1000 रुपये मांगे है, यू कित तै देऊं? अर बैठे भी गलत माणसां में, मेरे तो पूरा यकीन है, पक्का सट्टा खेलता पाओगा। ना ना बेटी, इसा बुरा काम तो मेरा बेटा नेड़ा भी कोनी बैठे। तू किसी बात करवा रही सुबेरे सुबेरे? माँ इतनी सादी ना बणै, अर मन्नै होवै वार, खामखां तड़कै लाग गया दिमाग खराब। ये तो सौ दे जा रे। टिफिन तो ले जावे। हाँ भाभी, भाई देख के पूरे। ठीक है, टिफिन तो ले जाए। हाँ, तन्नै कर दिया बात तैयार? तो कर राख्या, माँ ने कही थी, भूखी मरेगी सब। हाँ, तो ठीक है या बात भी। सारा दिन ओड़ै ड्यूटी करेगी, भूखी मरती करेगी। बाबू, किराया दिए, किराया दिए। वो कान्हा के कह था, भाई पाणी लगाऊं हूँ, ट्यूबवेल धोरै बैठ जा, 500 रुपये दे दूंगा एक दिन के। उसके धोरै कौन बैठेगा, इंजन तू दे दे इसने भाड़ा के, ज्ञान की पुड़िया। ए माँ, पुड़िया। 500 रुपये की दिहाड़ी मैं करूंगा, हैं? 500 रुपये थोड़े आज के टाइम पे। बेटा, कोई बात ना, फालतू ना मिले इतना, इतना कर ले, के बात होगी? आदत खराब कर रखी सै। के आदत खराब कर दी? तू तो बोल रहा है ना। आ गया आप खेत में तै? ना, खेत में हूँ मैं तो। या तो आत्मा हांडै भूखी बेचारी। अरे रोटी पाणी की मन्नै भी तो जरूरत होगी। तो तड़के कहूँ तो दिखा के चला जा, तू भी बिना खाए चला गया, ना दूध पी के ना गया तड़के। अच्छा, यू काम है मन्नै, सवेरे आड़े थारे धोरै जीमण लाग जाऊं, फिर खेत का काम संभालूं, बन गया काम? तो मन्नै थोड़े काम हो जाएंगे घर में, मन्नै चाव मारा है, जद का सांस कोनी आया मन्नै। तन्नै सांस आवै भी कोनी, क्योंकि तेरे हाथ में बरकत कोनी। नीत लगा के तन्नै काम नहीं करणा, नू तन्नै देखणा नहीं, यू काम किस टाइम बनेगा और यू किस टाइम बनेगा। तू आड़े गाबा ठाए खड़ी, के बात है? तो माँ दे के गई है, अक मंजू के लत्ते हैं धोण के हो रे, धो दे। इब कसणा पर तो उठी हूँ, रोटी टुका करे, झाड़ू बुहारी करी सारी, घेर का करके आई। एक बात बता, ये गाबे तू क्यों धोगी? तू उसकी कौन नौकरानी है के? तो वो ड्यूटी करे तो और कौन धोगा? फेंक दे साले ना, कौन लगाणी हमने? ड्यूटी वा करे तो तनख्वाह वा ए भरता है। तो भरता है तो या बात माँ ने समझा ना, मन्ने क्यों लाग रहा कहण, मन्ने ना धोए पाए तो मेरा आके ना जी ने घलेगी वा। आहो घलेगी जी ने, माँ जी आए बात करूंगा। एक एक ऐसा काम कर ल्यो, अगर जे कोई जमींदारा करे ना, उसका गैल एक आधा साथ जरूरी है, न्यू कोनी वो एकला ही हांडी जागा। माँ नाटगी खेत में जाण तै, न्यू बोली आप खा लेगा खेत में तै आके ना, कोई जरूरत कोनी जाण की। इब न्यू बता दे, मन्ने तेरी माँ की बात माननी है कि नहीं माननी है? जब ना मानू है, तो फिर तू न्यू कहे, माँ की बात मानदी कोनी, और इब जब मान ली, तो तू मेरे सर पर चढ़ रहा है। तन्ने सात फेरे किसके गैल ले रखे हैं? तेरे बाप ने किस्ती घाली तू, हाँ? तेरी गेला घाली और सात फेरे भी तेरी गेला लिए हैं। तो फिर मेरी मान ले तू। तो तन्ने भी मेरे ती यही बात कह रखी है, मेरी माँ जी ढाल का वो ढाल काम कर लिए, शामी ना बोलिए। शुक्र देगा मेरी मरा गई है तो। तेरी आगी मरे, मेरी कुछ कोनी मरा रही है। क्या की मरा रही है? तन्ने आपने तो ठोक लिया उरा करना है। ना खाया है, इतनी मैं ही भूखी मरूं। क्या के मरा फिर? हाथ पकड़ रखे किसे ने? तो काम में सांस कोनी आया मने। काम में लाग रहा मने कहने, इब न्यू सोचू थी तो गाजी दे दो दाग ने, और खेत में तेरी रोटी लेकर जाऊंगी। मेरी तो कोई समझदा है कोनी। आज रोटी पाछे खाई जाएंगी। पहला जवाब लिया जाएगा कि हमें इस घर में नौकरी करां हाँ, अक अपनी जिंदगी जीवां हाँ, कि इस घर का म्हारा भी किमे हिस्सा सै, के सौदा यो? हाँ, इब माँ न्यू सोचेगी, बहू धोरै गया होगा, उन्हें कान भर दिए होंगे, हैं? माँ घेर में जा रही है, वहाँ भैंस ब्याण हो रही है, बाबू और माँ उड़े हैं दोनों जने। कोई बात कोनी है, उड़े जाऊँ मैं। अब मन्नो लिकड़ की तड़के यार, तेरा भाई का बेरा ऐसे, नून ते नून गट्टे बढ़ाता हांडे जा है। ये बेला ते दो, कौन दो? मौज होगी, भैंस ब्यागी अर काटड़ी ले आई देख। काटड़ी ले आई, आगे का धन हो गया। अरे एक बात और सै, पी पी के थैली आला दूध, मैं तो न्यू कह दे, ओत गई जम्मा, नसा कट गई थी। ये तू निकड़ू दूध पिए। निकड़ू कोनी, चाय ढंग की मिल जाए, उसे में निकड़ू दूध सै, कड़ा दूध तो भाग जा। ले ढंग ता धो ले, साबण ले दूंगे। अरे न्यू ही धुआ दे, न्यू कर। वो पांच चार चूगड़े घर में धरे होंगे, चूगड़े, और वो मड़े उन पर धर आवां पीर पार पे। ठीक सै? रहण दे धर। रहण दे के धरया करे। बन गई सारी सलाह। अरे किमे मेरे कानी में देख लियो। अरे के हो गया? भैंस ब्यागी, पाडी ले आई सै। तो फिर के ज्ञान करेगी? एक और मजदूरी करनी पड़ेगी फिर इबे। क्यों? और तो कोई काम का हाथ लगावे कोनी। सारे करे हैं भाई, क्यों रोणी आ रहे हो? अब बाबू एक बात, 12 बज रहे हैं और खेत में नूक के जा रहे हैं भूखा बाणा, एक चाय की घूंट लाग रही वैसे। तो मैं तो भैंस धोरै था भाई, इसके धोरै भी कोई रहवै। फिर भाई के जुल्म हो गए, जब घर ना आके टूक खा लिए तो। और बहू ने तो मैं नाटी थी, माँ बेबे हम तो आड़े खुंड जावांगे, घर का भी तो कोई काम करेगा। खेत में काम चल रहा है और उरा काम चल रहा कोनी यू, अक एक कबार सारे बैठे रहोगे तमे। नू बता दे बे माँ, वा बोड़िया सवेरे काख में बैग टांग कर लिकड़ जा है, किमे काम का हाथ कोन लगा सकती वा? अच्छा, थमने तो सारे ने उस बोड़िया का बैग दिखा सा और किमे कोन दिखता। वो महीना वाला दिन गेडी ल्याके देवा, किसे ने कोन दिखती। तू उनके खर्चे पाटा भी, मन्ने तो कदे 5 रुपये ली नहीं। किसके खर्चे? पूरा घर का खर्चा ठा रही है वा। के मंगाओ तू? के? के कोनी आंदा चूल्हा का गए? आज बोले खाद के दे दे, आज बीज के दे दे, सारी तनख्वाह न्यू ए जा उसकी तो। अच्छा, फिर म्हारा वाली फसल तो न्यू ए जाए फिर किड़िया? छठा महीना में आवे सै तो आवे है, ना तो इब राम किमे कर दे पटमेली, किच्छा भाई, सब किमे पट्टी कितनी में ले, इसने ना बहू की मेर लेणी सै। या बात मैं भी रोऊं था। ठीक सै। सारा हिसाब लगाण लाग जूं ना, दूध पीण री कट कट है, 2 लाख रुपए तूड़ी गेर रखी है। बस, वा तूड़ी दीख गी तन्नै 2 साल में, और किमे कोनी के सै। न्यू फूंक लाग रही सब क्याहें कै। तो इतना ऊंचा ना कूद्या कर बेटा, तो नीचे रह के बात करया कर। रुक जा, क्यों कळ्या करो सो? उस बहू नै ड्यूटी पर देश जा सै, कौन कौन जांदा? वा रामस्वरूप का बहू लाग रही सै, वा मास्टरनी। मन्नै बेरा सै। हैं, आगरी गोबर गाबर पाथ पूथ के सारा काम करके जिब जा सै। तू रहण दे, ठीक सै, घर में कोई कोनी जिब जा सै, उसनै दिखै सै करण आली। पाछै के करै वा? कचरिया बातें लगावै वा। देख ले भाई। वो लांबे लांबे हाथ मारै नी, अच्छे कोनी होंदे। तन्नै एक तो वो बिगाड़ के धर दिया घरां। के बिगाड़ दिया भाई? के बात है? किसका डाका मार लिया वे? ये ले भाई, सही है काम है बाबू इनके तो। तो मिलेगा ओड़े करेगा। और फिर एक आधी बार उसनै भी घाल दिया कर छोटणे नै, इसे रसी मेरे सब की बेचारा का। बस सारा वो है बादशाह, काजी कचहरी पड़ी हो, मैं पा रही थमनै पद्दू। तो बिगन की तो तू 20 किल्ले खेती करण ला रहा हूँ, 1-2 किल्ला कोन बो रख्या। 20 किल्ले खेती, नाम नाम सुण्या तो ना, के हो सै 20 किल्ले खेती में, 2 किल्ले के दाणे हो सै। अच्छा। मारा बात अंदर धर के। बाबू एक काम कर ले तो, इब काले गेहूं, दाणे, तूड़ी सब किमे नू का नू मंडी में जागा, अपणे आप वा तनखाह आली मोल ली आवैगी, आ फेर बेरा पाटैगा कितनी खर्चा हो है। मन्नै बेरा सै बेटा, तू कोनी बोलदा, तेरा मैं लाल लत्ता आली बोलै सै। उसका शिकायत। अरे भाई, कितना है माथा मार ले, इसनै तो ओड़े बोलणा सै। क्यों? उसका तो कोई काम कोनी, ना घर के काम बस के, इन कामां में तो फरवट सै जमा। फरवट सै। रांडी मांडी ऐसे कितने करवा लियो, उसमें मन्नै तो कदे यहाँ आए कोनी। बढ़िया है। ये ले। बढ़िया, बढ़िया। उस पार्टी नै है ना, चुक्का दे दे तेल का, आड़े तै न्यू चलेंगे रांडी रोणे। वो खोला तो संभाली कोन जांदी, आड़ा लाग्या था। अरे भाई, वो खेत में एक जणी की और जरूरत सै, वा रोटी पाणी ले जाएगी, गेले हाथ बटवा देगी, मान जाओ, खेती नी दूंगा छोड़, थारी डीड लिकड़ आऊंगी। अरे भाई, दिहाड़ी लगा ले रे, लगा ले दिहाड़ी। या खोला भी ऐसा ना, इसके ऊपर धंधा बरसण लाग रहा है। ठीक सै। ठीक सै, कोई तो राजी होया करे, घर में धीणा हो गया, सही हो गया काम। वो घर ना जाके चूड़े रहते पांच एक, जा। अरे फिर किसे की भूखी गाय हो तो उसनै टिकड़ा मिल जा, वो भी देगा आशीष तमनै। जा, वो पार्टी नै वो करवा दे, टिकड़े मैं घलवाऊं हूँ। बस तम तो रोटी टाइम पर ना मिलो, जिदे लाग जा खाऊं पाड़ू करण नै। उस बाड़ी में स्प्रे नहीं बण्या ना, वा काली लाल सुंडी आ जाएगी, फिर स्प्रे मन्नै प्या दे, हाँ। सारे काम ठीक हो जाएंगे, मैं से दूं थारे। अच्छी बात कर लिया करना। कर राखी है, चल। ये औलाद लियो, औलादां के नाम सही है। अच्छा ए माँ, काल आऊंगी के देखण ताईं? ना माँ, छोरा तो सुथरा है। नीलम नै फोटो भेजी थी मेरे धोरै, जब देख्या था। हाँ, वा बतावै थी एक बैंक में लाग रहा है। तो माई, मैं क्यूकर आऊँ, नू बता, आड़े भी तो इतना काम हो जा है। देवरानी का तन्नै बेरा कोन्या माँ, तड़के जा ले झोला ठा कै नै। ले छुट्टी तो मारे सकै है, पर मेरी सासू ऑर्डर देवैगी ना, जब कार्रवाई होगी। ठीक है, तो पूछूं मैं मेरी सासू तै, फिर बताऊं। थारे जमाई की कोन चालदी माँ, आड़े तो ऑर्डर पास होंगे ना, जब बात बनेगी। ठीक सै, मेरी माँ तै बात करके ना तन्नै इब्बे बताऊँ। ठीक है माँ। हाँ, कोशिश करूँगी आण की, मन्नै ही बेरा है, बेबे नै देखण ती आवै है। चल ठीक है, बताऊँ। माँ कड़ै है, घेर में तो नहीं जा रही है। आ रही है। माए! के सै? वो न्यू कहूँ थी माँ, मेरी माँ तै बात हुई है। कई दिन पहले बताऊँ नहीं थी, एक मेरी बेबे के रिश्ते खातर बात चल रही है। हाँ, करया था जिक्र। हाँ, तो एक जगह ना सूत सा सद्या है, वे काल देखण ती आंदे होंगे मेरी बेबे नै। फिर अच्छी बात सै, देख जाएंगे। देख तो जाएंगे। मेरी माँ नू कहवै थी, बेटी मैं जमा एकली हो जाऊंगी, तू भी आ जांदी, किमे काम में सहारा लाग जावे। तो बेटी तू नू कोन बता दे रे, नू कह म्हारै भैंस ब्या री सै अर खेत में काम चाल रहा सै, कोनी आया जा माँ। तो एक दिन की तो बात है माँ, तड़के जाऊंगी, सांझ नै उल्टी आ जाऊं है। एक दिन की मंजू छुट्टी मार लेवे। अच्छा, मंजू की छुट्टी मरवा दूं? तन्नै बेरा सै ना तनख्वाह कटेगी। अर देखणे तो आवैं सैं, कोसा ब्याह सै, ब्याह में चली जाइए। तो माँ देखण आवैं तो चार पांच जणे आवैंगे, रोटी टुक्के का भी हो जाएगा। तो कुणबा कबीला कोनी, चाची ताई कोनी, अक तैं ए सै ओड़ै, तेरे बिना ओड़ै काम अटक रहा सै। घर आले तो काम तो संगवाए कोन जांदे ना, पीर में जाके हाफड़े मारै सै। ठीक है माँ, कह दे। नाट जी, नो कौन टेम। ठीक सै। बना लिया बता गबारा सा मुँह, नाट दे के साथ। इन्नै तो कहंदे साथ हाँ भर लियो, फिर तो ये खिलू खिलू रहेंगी। आड़ै अपना काम कोन दिखा ना। दिमाग खराब ना करया कर, ठीक सै? मैं कोन्या लेकर जाऊं, जब कह दी ना। ना लेके जाऊं। क्यों, मेरी ससुराल ना है? फिर ससुराल आज बड़ी याद आ गई तेरै। एक के हो गया मंजू? माँ, मेरी माँ की तबीयत खराब हो रही है, मैं फेट कै आऊँ हूँ। बेटी, के हो गया तबीयत नै? खांसी जुकाम हो रहा होगा, ले लेंगे गोली दवाई। ना माँ, घणा हो रहा है मेरी माँ कै। और के होया ना बतांदी तो, इब मन्नै तो सारा बेरा पट ज्या है। फोन पे बात होई थी मेरी, और बोले भी कोन्या थी ढंग से, बोल भी ना लिकड़ै था उसका। तो बेटा, तू ओड़ै चली जागी, तनख्वाह कटेगी और जाना पड़ेगा। अच्छा है माँ, इसका मतलब नौकरी है सब किमे, माँ बाप कुछ भी कोन्या है, बस नोट नोट चाहिए थामनै। अरे माना हाँ, माँ बाप सब किमे है, फिर तू तो एक मिनट में सिंगड़ हो ले है। सिंगड़ क्यां की हो ली? बताई तो है तेरे ती, घर नै जा कै आऊँ हूँ। मन्नै सुणी थी ठीक सै, इसी बीमार कोनी वा। तेरी बेबे भी तो सै ओड़ै संभालण खातर बेटी, न्यू तो कोनी भाई एकली ए सै। फिर माँ मेरी भी तो आत्मा करै है, फेट आऊँ एक बारी, हैं? तड़कै नै किमे हो गया तो फिर पाछै भी तो घाल लोगे थाम। तो चल फिर न्यू कर ले, छोरा जाण लाग रह्या सै ना, छेती चल जाओगे, छेती आ जाओगे। के करेगा यो? रह रहेगा घर नै, सारी हाण घरां ए लिपड़्या रह है। छोरी कै गेल्यां तो बटेऊ होया करै बेटी, एकली जांदी भुंडी लागेगी। किते कोनी भुंडी लागूं माँ, बेरा है मेरी माँ नै अच्छी ढाळां। फिर उसे टाइम नाट जाए तेरी माँ नै, अक मैं इसकै गेल ना जा, हैं? तो कोई बात नहीं बेटी। या के बात होई? मैं न्यू कहूँ, तू घणी बार बार मत ना बोले, नहीं तो खड़्या नाश हो जाएगा। मैं चालूंगा तो चालूंगा। मैं कोन्या लेके जा। बेटी, ना न्यू करणा करै, अर ले जा छेती, टेम तै उल्टी आ जाइए। अर देख, तड़कै तन्नै ड्यूटी पे भी जाणा सै। ए पर माँ, मैं ना ले जाऊं, धुर की धुर तै लड़ता जागा, दिमाग खराब करे जा है सारी हाण। इब मन्नै बेरा पाट गया, ठीक या क्यों कोनी ले जा माँ, इसका किते ना किते चक्कर सै। हाँ। मुंह संभाल कै बोलिए, ठीक सै ना? और के, अपणे दूसरे खसम नै ले जाएगी, हाँ। क्यां के खसम नै ले जाऊंगी? रोज ड्यूटी पे जाऊं, जब ना मेरे गेल्यां खसम जाता होगा। बकवास करने की जरूरत ना है। कह दूंगा रे, हाँ। हाँ, तोड़ इसका है और कर भी के इसका है? मेरे टुकड़े पे पड़नी है तू। बेटी, तेरा आदमी सै, न्यू कोनी बोल्या करै। अर छोरा, न्यू के बोलै बहू नै? या ना मानती। जा, काढ ले मोटरसाइकिल अर ले जा। आगे ना जा। के, चाल फेर। चाल फेर। कोई ना। कर्णधारी भुंडा मुंह। अरे टेम तै आ जियो, सोणी ढाळ जाइयो, कदे लड़ते जाओ। तो तन्नै तो जाण दे माँ। अच्छा बेटा, चल। आए माँ। हाँ। तन्नै भी या घाल दी, और थोड़ी बार पहले मैं पूछूं थी, मन्नै तो तू पट दे ही नाटगी, इब तनखा कोनी कटेगी के? इसकी के रीस करै सै? कड़ै ट्यां ट्यां, कड़ै म्यां म्यां, अपणा काम तै काम राख्या कर, फालतू ना चाल्या कर। और जीजा, तू तो पहले तै भी घणो कालो हो गयो, मन्नै लागै है। जीजा तो काला होया कि ना होया, मन्नै दिखै जीजे की छोली तेरे पे जरूर पड़गी। तू भी जीजे आली बोली बोलण लागी, कित सीख कै आई है जीजो? अच्छा, तन्नै भी पे छोड़ी है बोलणी। मन्नै दिखै फोन पर रोज बात होवै तेरी। अरे जी साली जी, के काले की बात है, या तो मैं न्यू कहूँ एसी में बैठै सै, म्हारा तो घर का मीटर भी पड़वा दिया इसने। क्या बात? और घणी शिकायत ना करया कर। आए माँ, तू बता के ज्ञान सै तेरा? ठीक सूं मैं तो। ठीक के तो ना लागदी मन्नै। पहले तो देखिए, के हो गया, जमा माड़ी होंदी आवै है। हाँ, ये खाण नै ना दिया करै के माँ नै? आए जीजी, तू भी किसी बात करै है, खाण नै तो देवां ए था माँ नै। फिर माँ नै तो तेरी घणी याद रही जा है, मैं तेरे बारे में सोची जा है। माँ जी, इसकी के सोच करनी है हमने? ब्याह दी, थ्याह दी, बस इसकी सोच छोड़ दो तम। इब इसकी सोच तो हमने करनी सै। फिर एक बात बताओ, तम न्यू कह थे अक मैं तो घणी बीमार हो रही हूँ, लगते तो कोनी। सोच भी ना करूँ, मेरी छोरी तो कमा कमा के टूट ली, और तू किमे भी ना करै, बैठ्यो खाण लाग रह्यो। सोच तो होएगी। देखो जी, या तो कर्मां की लड़ाई है। जिस दिन मेरे कर्म अच्छे होंगे, उस दिन मैं नौकरी लाग जाऊंगा। और के बैठे बैठे खाण की बात करो हो, या तो प्राइवेट नौकरी करै है, कदे लागूंगा ना जी, सरकारी लागूंगा। ये राजा बरगे ख्वाब है माँ इसके। मेरा हिसाब तै तो लाग लियो बेटा तू नौकरी, तन्नै तो बैठ के खाण की आदत पड़गी। बस, इब निन्ना तू बासा मुंह के कर रही है? मन्नै बेरा है, तू आड़ै मेरी बेइज्जती करवाण खातर ल्याई है। हाँ। मैं ल्याई हूँ तन्नै? आप चेप होकै आया है, तो तन्नै देखण आया था, कदे घर का नाम लेके किते और जांदी हो। देख लिया होगा इबे। बेइज्जती, डर लागै फिर। मन्नै तो इसी सुसराड़ भी ना देखी किते। मेरा कोनी सारा घर एक सा हो रहा है। फिर काम कर लिया कर ना तू, हैं? बैठा बैठा बोबा। अरे के हाथ मारै है भाई, सही हो रही है बूझे की पालक, सारी माटी इकट्ठी कर दी। बू तो जित जागी बाबू, जित ढंग सर माटी में रलेगी। तो मैं न्यू कहूँ सूं, ये रहण दे ही हो रही सै या ठीक सै। रहण दे, क्यों पाड़न लग रहे हो? इसका सारा तो माटी लगाई थी। हाँ भाई, ये चार दाणे गिरने थे खेत में, गिर दे रे। एक बात बताऊं, आड़ै तो या जगह पड़ी है न्यूए, उरै तो या हो भी जागी। खेत में बाबू न्यू बता दे, गेहूं बोवांगे, अर गेहूं का सारा को गेहूं आला स्प्रे बणाएगा। इब उड़ै कुकर बचाऊंगा इस कूणा नै, वो बळ जाएगा। इसमें स्प्रे न्यारा पड़ै। तन्नै गेलड़ी बार भी बोई थी, आड़ा पड़ोस में किसे की कढ़ी बणा ले, बोले ताऊ, बोले पालक सै। किसने नाटूंगा? बाबू, होए में तो सबका सीर सै, जै अपणा हो रही होगी तो अगले के मुंह तो पड़गी। फिर आप ही ने क्या आड़े थोड़ी सी बोई सै, अपणा खातर नू लगा लेना है, आप ही ने के पांच चार पटे बो दिए। अपणा काम चल रहा था ना? ठीक सै, तू के मानना सै भाई। तो एक बात बताओ। मेरी आंख मीचूं ना 10 बार गेट खुड़केगा और मन्ने उठणा पड़ेगा, नींद खराब होगी। बाबू, बसदे घरां में तो माणस आया ए करें सैं, उजड़ खाने में कुण आओगा बता? Our new बताओ, थामे पड़ोसियां खाणा पीणा ध्यान दे रे, अपणा घर में भी झांक लियो। अपणा घर में के हो गया इब? सारा काम ठीक ए तो सै। और भाई छोटी मोटी कहानी तो हर घर में हो सै भाई। छोटी मोटी बात कोन बाबू, बड्डी कहानी बणगी। के बात होगी? साफ साफ बता दे भाई, के कहणा चाहो है? चाचा जगदीश मिल्या था कल, उलाहणा दे के गया है। उलाहणा? तो और के, न्यू बोल्या म्हारा कोठड़ा कोन पड़्या घेर का बराबर में। हाँ। बोला उड़ै खेलें ताश सारा दिन, अर अपणा आला शौक भी उनका है। अच्छा है। न्यू कह है, तेरे बाजी होगी तो 500 रुपये तन्ने देणे, अर उसका वो बादशाह बुदशाह आ गया, को हुकम का ओका आ गया, बेरा ना के के बोल रहा था वो। न्यू बोल्या उन पर भी रुपये लगा रखे थी, तेरे चार बार यू आ गया ना, तो तन्ने मतलब वो देणे पड़ेंगे, 100 रुपये देणे पड़ेंगे। ये बाबू, ये अच्छी बात कोनी होंदी। अच्छी के, इसमें तो ढूंढ उजड़ जाएगा भाई। न्यू कोन कह्या करें ताश घर का नाश है, यो भट्ठा बिठावैगा। अर इस नाश करणा में अहम भूमिका माँ की सै, या माणस कोन्या बणै, सत्यानाश करवावैगी सारा ढूंढ का। अर इब देख ले, साला धोरै कन्नी कोनी बच री, अर वो कन्नी के चक्कर में अपणी सुसराड़ जा बैठ्या कि अंदूनी सासू सर पै हाथ धरे, किमे तो देवैगी 1000-500। हाँ भाई, ये जुआरिया के पैसे उसकी सासू दे दे सै, इसतै काम चल जाएगा। आण दे उसने, मैं बताऊंगा, कोई बात हुई। करण आला काम तो करया कोनी जांदा, आडी जगह तो गद्दे नी जाए खड़े हो जे, इसतै आच्छा तो बोहड़ी आई ठीक सै, कमा के रुपये घर ने तो लेके आवै है। ले, कसी मांगै था, ले आई। Our new कहूं थी, बाबू, देख ले, माँ नै इतनी दो बात करण लाग गई इब तो, हद तै घणी। तड़के मन्नै कही, मखा मेरी भी माँ का फोन आ रहा है, मेरी बेबे नै देखण आले आवैं हैं आज। पट दे ही नाटगी, न्यू बोली कोनी जाणा। अर जब मंजू नै पूछी ना, मंजू ती हाँ भर दी, न्यू बोली हाँ जा, जा बेटी, सांझ ती आ जाइए। अर मन्नै भी न्यू कही थी, माँ मैं सांझ ती आ जाऊंगी, मैं नी जाण दी, वा भेज दी। ए बेटी, तू समझदार है, इस घर नै चला रही सै, या करै सै इसनै कर लेण दे। एक कदे तो बुद्धि में ठीक ठिकाणा आवेगा इसका, कदे तो सोच बदलेगी इसकी, के सदा इसी रहेगी। हाँ बाबू, मैं एक बात कहना चाहूँ, मतलब या समझदारी की मर सके सारा सौदा में, हैं? जो आदमी थोड़ी बहुत नू देख ले ऊंच नीच नै, उसे नै दरड़न पर लगे रहे हैं, और बेशरम अपने सारे काम करके लिकड़ जाए है। बेटा, या तो सदा तै होंदी आई, नू कोन कह्या करें, भाई समझदार की मर हो सै, हैं? ये घर में क्यों कड़ियाबाजी करां भाई? ओट बड़ी होके डूब रही है या। Our new कहूँ, एकला ना जाइए पाणी देण ती, वे आ लिए, अशोक नै ले जाइए गेल्यां। फिर तू उसनै ले जा भाई, ठीक है। वो किसे रंग लगावैगा बाबू, ओड़ै जूत बाज जागा बिना ए बात का। चल मैं कहूंगा, कुकर कोन जागा भाई। जींस की पैंट पहर के ना पाणी कोन लाग्या करै खेत में, कच्छा पहरणा पड़ेगा। तो कच्छा पहराऊंगा, काम तो करणा पड़ेगा। ओड़ै बड़े ताश बजाओ तनी, मैं तो बताई सै। हाँ तो कह लो ना फिर, चलो। चल, कोई बात हुई कोई। मन्नै क्यों सबकी भी तेरे सीम दिया। ले भाई, थोड़ी बाबू, तू क्यों दुखी हो रहा है? मैं लगा दूंगा इन्हें बाबू। और रहण दे, लगाए दी, लगाए देगा तू। सुण तो लिया करे। हाँ। न्यू कहूँ, कल पेंशन मिली थी, 1000 रुपये देणे हैं। हाँ, मिली सै। फिर तेरे खातर मिली सै। के हो गया? हैं? तो मैं के तेरी औलाद कोनी? देख के तावळा का सै बाबू, ये करस्सी मैं लगा दूंगा, जो काम सै वा कोनी कहंदा। तो एक बात बता, जिद मैं तेरे फायदे की सोचता हूँ, हाँ, हैं? जिद या आग में बना दूंगा, हुक्का ही भर दूंगा। अरे के 1000 रुपये की बात सै बाबू? भाई देख, प्यार तै बताऊं तन्नै, इस डोगर तै खाल तारूं, अच्छा कोन लागेगा। एक बात बता, यो सट्टा लगाणा जरूरी सै के? आच्छी बात कोनी बेटा यो। के बाबू, किसे सट्टा का नाम ले तू? अरे वो बस ये ठा ली रहा हाँ, दो तासां की बाजी मार लिया हाँ। अर न्यू ना सोचिए ना, अक मैं तेरे राख लूंगा, तेरी बोड़िया नै तनख्वाह मिलेगी, दे दूंगा वे। मन्नै तै तो नू कही थी काल, प्रदीप गेली पाणी लगाया भाई जाके, तू गया? क्यों कोन गया भाई? मैं नाट गया था उस टाइम में, मेरे को खेत में जाया जा। क्यों, के हो रहा सै? अरे घर नै तू दोनों टाइम चार चार रोट खा सै, अच्छा दूध पी ले सै, वो कितना होगा भाई? फिर घर में भैंस बंध रही है तो पी लियूं हूँ, और जो घर में रोटी बनाई तो रोटी खा लियूं हूँ। इसमें एक बात बता, जी घर का माणस होगा तो दूसरा खाण जागा के? फिर घर का आदमी काम भी करया करे तो। काम करण और ये सारे काम मैं करे हैं। हाँ? वो छोरा है खेत में दुखी हो ही जा सै करा, और किसे की चिंता कोनी भाई। हाँ, इब तन्नै 1000 रुपये दे दूं, और सांझ 1 रुपया कोनी पाओ गोज में। हैं? क्यों भाई? तन्नै ज्ञान कोन्या, यो घर का नाश सै सट्टा। अरे नू तो बेरा होगा, वो भीम और अर्जुन और महाभारत रामायण कदे देखी होगी, हैं? वो हार गए थे और भूंडड़ी बात उनकी लुगाई सब हमने नचा दी थी। फिर? ये ढूंढ ने बेच दिए, हमने बेच दिए। ये म्हारे आली लुगाई नाचेंगे किसे का गए? ये लखण रहे तो नाच पड़ेंगी भाई, और लुगाई लुगाई की हम भी नाचांगे ली। बस रहण दे, बस रुपये मांग लिए, इतना छो आ गया। छो तो आवेगा, कमाया करे। कमा। लुगाई का दिन पड़्या सै, हाँ, चूड़ी पहर ले किते शर्म हो तो, मन्ने बेटा कहंदे शर्म आवै सै। पहले ना लुगाई कमाण खातर नहीं जाया करदी, ठीक सै, लोग कमाया करदे। हाँ, आज और यो के चानस हो रह्या सै, बोले तन्ने तो जी सा आ रह्या सै भाई, या अपणी लुगाई कमा ले सै, न्यू सोचे अपणे निफराम। फिर सही है, सवेरे नहा धो के जा है अपणा ऑफिस में, सुथरी ढाली सांझी घर नै आ जा है, हैं? फिर तू भी किते टोह ले ऑफिस है, कम तै कम 600 रुपये मजदूरी की मिले, 700 ही मिल जाए है, मजदूरी भी कर लेगा ना, तो लुगाई की एक बात कोनी सुणनी पड़े। फिर सर पर मन्ना नाचै, ठीक सै, लगवा दे किसे चेदार, मन्ना तो उठा, तू न्यू करता ऐश दे, हाँ। बिहाणी चौपट चल्या जा, नरे रुक्के मारै सै। क्या खातर चले जा? ठीक है। ठीक है, आड़े तो टिफिन में रोटी घाल के जाऊंगा। तो ले ले तो पैसे, मैं दूंगा तन्ने 1000। डोगे तो मैं पाड़ दूं तेरे पाँच चार। मन्ने बेरा है, साला बैठा कोनी, तेरे कन मांग लिया, बस या लेवा न्यू कहा करे, रोंदा 1000, मेरे खबर लिया हुआ, वाह हो रही सै। हाँ। मैं खबर ले आऊंगा, आप आली कोन देखे। देख राखी सै, तू आराम तै भी नाट सका था, सर पै ना जरूरी था। एक आदमी हो सै ना, दूसरा देख के आदमी समझ जाया करे। तू किसे नहीं समझता। भाई, मेरा बाबू भी घर का काम करे है, भैंस भूसा करे सै, भाई कमावे सै, हैं? एक पीसा ना, पीसा देख के दुनिया कमावे सै, न्यू देख ले। सुसरे में खोल्या ना, टाई दो, ठीक सै खोल के ताड़ी दो। मूत पीऊंगा फिर मैं आज का। मेरे कन कोनी हो क्या? मूत पीऊंगा के? पी लूंगा के मैं? बट्टा। हाँ, सुधर जा, बढ़िया रहेगा ना, मेरे कोई दिक्कत कोन्या। 1000 रुपये दे दे इसने, आग यो बना देगा, होक्का यो भर देगा। अरे गाम में तो नाली भी बहुत है। धन्यवाद जी आपका। अच्छा, जीते तो, किते ले जाएगी राजी कोनी मन्ने। सै कौन रही हो? कोई कब साथी पाओगा, ना बेरा है, रांड हांड खसम कर दी। अरे राम, आगी मंजू? आगी माँ, आज तो जमा सर में दर्द हो रहा है। अच्छा है। एक घूंट चाय की बनवा दे, के लग गया? रीना ए, ए रीना। छोरा। बताइए, कौन था यो? हैं? यो तेरी माँ का दूसरा जमाई था के? अरे, वो के रहा है? हैं? सोच भी लिया कर किमे। माँ, बात सुन ले, सोच राखी सै। न्यू पूछ किसके साथ आई या? किस गेल आई हूँ? क्या कर दिया मैंने ऐसा? हाँ, हांडा खसम बनाती तू उठे। हाँ, खसम बनाती हांडूंगी मैं तो। बोल के करेगा? मैंने घुस गई ना। क्या हो रहा है? क्या तो सुधा जूती सिर पर चढ़ रहे है? शर्म आवे तन्ने? बेशरम किते का। हाँ, मैं तो बेशरम हो रहा सूं। ठीक है, बात सुन, या बांधे की शर्म के झंडे। ठीक, आवा यारां गेला बैठ बैठ के। फिर कमा लिया कर, क्यां नै हांडूंगी मैं यारां गेला? मैंने कुछ फालतू ना बोला बस, हाँ। मैं इनको धर दूंगी। अरे के झमेला बना रखे हो? बेरा ना, न्यू कहे कि गेला मोटरसाइकिल पै आई होगी, न्यू कहे यो यारां गेला हांडै या। फिर लेण जाया कर ना, इतना भी दम ना रखता तू, अक मन्ने ले आओ ड्यूटी पर तै। टेम तै बड़ लिया करे। कोना बड़ूं, अर न्यू आऊंगी मैं तै। अबे के हो गया? हाँ, तू मार, मार तू। ए, डट जा तू, ए। के डट जा, मैं अपना कौन डटदा तेरे तै? अरे पर नहीं ना। तो लाग रही है कहने। इब सिर तो किसे के फोड़े कोन जांदे बेटी। हो रहा बेटी। भैया की तो किमे बात कोन बेटा। अच्छा। बस, बस निकल गई होगी भाई, हाथ दे दिया, किमे बात कोन, ठीक है? हाँ, रहने दो, थारी इज्जत ना लोग छोड़ छोड़ के जाएंगे, हैं? बलार में कोई ना छोड़ के जा। तू के करे फिर करना, कागज चीरा है? फिर मन्ना बेरा किस टाइम आग लागेगी? इसा इज्जत स्याणा ना बने, तेरा इसे लागेंगे थप्पड़। अरे इसा इज्जत तै डर लागे ना, काम करया कर आगा आगा। क्यों बाहर भेज्या करे मन्ने, ना जाऊं मैं। काम था ना मैं तेरे तै, काम कर ले रे, काम कर ले रे। मत रे, टुकड़िया पर पड़ा है। ये सुना दी ना। इससे का चढ़ रहा था, नौकरी करूंगी, नौकरी करूंगी। हाँ, अच्छा, मन्ने नू ना बेरा था, फिर जमा पल्ला झाड़ के बैठ जाएगा तू। हो जा चुप है। हो रही हूँ चुप माँ, बतेरी बर्दाश्त कर ली मैंने, इब जमा नहीं करूँ, और ना मन्ने एक मिनट भी आड़े रहना। के कहण लाग रही है? सही कहूँ मैं। मंजू। रहने दे ना, क्यों गोबर का नाम गुलाब बोल रखा तुमने? इसका मार, मार, मार। इसे का मार, इसे का मार, इसे का मार। सारे मन्ना मार दो। पहले तो सही हो जाएगा। पहले तो छाती का लगा लिया, मराने तो रोऊं था, इन्हें समझा दे, काम कर लेगा, काम कर लेगा। तो मन्ने न्यू कोन लाया था, अब तो सिर पे बैठ जिए भाई, उतरण का नाम ए ना लिए। ये देखने लग ठीक से। जामती के टिम उठा दे जो ए। अगर सामने कमाना पड़ा, सही ना चले जा। डट जाओ। एक बार वो सरपंच आओ घर ने, क्यों अड़ा तमाशा बना रखा है, हो जाओ चुप है। सरपंच बड़ागा। तू चाल जा भीतर ने। मैं साला का काला चावला कितने मरूंगा, सट्टे गेर के उरा है, मर ले भीतर ने। बाबू, युवा हो ना, इसने सारी बात बता दियो। इब एक बार तो इस गाल का समाधान हो जाएगा, हट हट के पंचायत नहीं होगी। भाई, सारा समझा दूंगा भाई, इनकी रामायण खत्म हो। ए, खड़ी खड़ी उरे के सुनन ला रही तू? चाय पानी का प्रबंध कर ले किमे। ठीक सै। ठीक सै, दूध माड़ा चोखा गेर लिए। सही कहे, कदे ना बणा दे न्यूए। न्यूए। या सब्जी और पकड़ा दे। देख राखी सै मन्ने तो। ले जा, सब्जी बना लो। इसे इसे जाम आ जे, हर जाम जे है जी दे। जामां में कमी काढै है। तो गेर पूले फूकी जागी। अरे या है सभी गन की जड़। या हो ना किते जोगी, सही काम हो जाए। बाबू, मैं तन्ने कहूँ हूँ, इस आली या जमीन छोड़ देवां, कित्ते बरकत होंदी नहीं इसमें। मैं तो भाई तन्ने घणे दिन का रोऊं सूं, ये जमीन ने छोड़ दे, छोड़ दे, नूणी लाग रही सै, खर्चा पूरा लागे सै, आमदनी किमी कोन्या। तीसरे दिन पाणी भरे सै, खड़े की जमीन न्यू सै वा। बता, ये भी कितना नुकसान होया सै। लेण लाग जा सै। पर वो तो सब की जमीन हो रही खराब नू तो। तो भाई फिर और देख ले किते टिब्बे पे। बेरा यो के कहवै है, टिकली बाजी राखै है। बता, मिला वो पाइप तोड़ दिया, वो कोठड़े कुआड़ कोन चढ़वाए। बता, म्हारा के काम बाबू, यो खेत तो इसका, यो लगवाओ कुआड़ उसके। यो तो नू सोचा सब किमी आप ही कर दिया, नू थोड़ी होया करे। खराब होंदी हांड्या करे हैं। बता। ठीक है, जाणे यो कर लेगी, हमने क्यों ना। के हो गया? क्यां तै बाजता सै बाजे की ढाले? चाय घूंट बना ले, सर में दर्द हो रहा है। बस आगे पीछे चाय की घूंट बना ले, और किमी दिखा ए कोनी। के हो गया? किमी होया होगा? वा तेरी लाडली बहू न्यू कह सै अक मैं तो तलाक लेऊंगी। हाँ? हाँ, मैंने भी कह दी 21 भर ले। ले। हाँ भाई, न्यू बता तू, ये छोटी छोटी बातां पे तामें तलाकां ती जाओगे, कोर्ट के दरवाजे खटखटाओगे, अच्छी बात है? या छोटी बात सै? अरे आपकी माँ के धोरे जाके ना वा दो के मैं बताऊं के पाड़े सै पड्डे है, बोल्या मन्ने कोन बेरा, तलाक पे साइन मारण आ जाइए। ठाडू ठाडू बात करे सै। तेरी कमी सै सारी या, और तेरे कारण वा गई सै। मेरी बात सुन ले, जे तू काम का हो ना, ते बात उरे तक कोन बढ़े। मन्ने क्या कर दिया? तो? और हमने कर दिया। इसने न्यू भी कोनी बेरा अक किसने करके दिया। हाँ? तेरे कारण आज वा घर ने गई सै। अरे जे बेटा बस काम करण खातर बाहर जा है। ये बाहर का कोई साधन लेट सेट हो जाए, वो बैठ भी आओ भाई, हैं? अरे देश आओ सै बैठ के ना। फिर? और पता ला जा भाई। वा आई सै न्यारी बैठ के। और बे के खा ली उसने वा? तो कोई अड्डा पे छोड़ जा, घर ताई छोड़ना के मतलब होया? अरे फिर जितना विश्वास नहीं है तो काका तू कमा ले, वो घर ना बैठ जाएगी, फिर वो घर ता बाहर जाएगी तो फिर भी हम तेरे साथी। क्यों घालस फिर बाहर उसने? इतना भरोसा कोन तो। सही कहे। मेरी बात सुन ले भाई, जे मर्द घरां बैठा और जनानी बाहर कमाण जाए ना, तो सारी झाल ओटनी पड़ेंगी और उसकी सुननी पड़ेंगी। तेरे कारण बेटा मन्ने भी कुहाणी पड़ रही सै। बाजा सवाए का देख, तन्ने बिगाड़ रख्या सै यो। तेरी मेर के ले ली तो जमा चौतरा होके बैठ गया। इन्हें कितना समझा ले, इसका तो एक दिमाग मारी सै, चार के 10 बन जा, 10 के 100 बन जा, 1000 के 5000 बन जा, इस तो दूसरा काम में कोनी सै ना। फिर सै को करना कुछ मैं। इस तरह पाया करे। बस ले, मुंह लटका के बैठ गया। न्यू कोनी कहंदा के हाँ भाई, बाबू ताम ठीक कहो सो। मैं भाई छोड़ दूंगा इस खेल ने, दिमाग में नहीं आओगी इसका। टूरे पड़ के हाथ में दे दूं, आग तो घणी उठे सै मेरे। बढ़िया सही सै, ठीक है। तू घर तै बाहर लिकड़ जा, और हाथ पाया के लूंजा तू ने। के कमी है? दमड़ दमड़ कमाओगा, और बिना धन तनखा लिया होगा, और या घर ना बैठ के ना अपना रोटी पोओगी, तने खुआओगी। ठीक है भाई, तू गलती तो मेरी है। अरे मेरी कमाण की उम्र लिकड़न लाग रही है, और फिर भी वा बात ठीक कहा करती, अक तू मेरे टुकड़ियां पड़े है। सारा है तो गुदड़ा मैंने उस पे लाद दिया था। न्यू कहा करें, दूध वाली की तो लात भी खानी पड़ेगी। वो क्या ना बेरा? इब वा महीने वाले दिन कमाओ ना, तो उसका देख, म्हारे ऊपर कोई चारा नहीं चलता बाबू। देख, हम नहीं ओटां एक मिनट भी, लेकिन तन्ने तो प्यारी ओटनी पड़ेगी, क्योंकि उसकी तनख्वाह तू खा है। भाई, मैं हाथ जोड़ के कहूँ, बस तू उसने ना तलाक की टाल करवा के किसी टाल भी करने लिया, मैं उसका नौकरी भी ना कराऊंगा। मैं कर लूंगा किते भाई, 10-15 हजार की नौकरी मिल जाएगी, मैं कमा लूंगा। और मैं ये ऐल बैल सारे खेल ख्याल, मैं ना जा किते भी। भाई, वो तो भी इसकी भी जान की जरूरत कोनी, जाके ना यार पायां में पड़ जा, न्यू कह मैं लागूंगा नौकरी, तू बैठी है घर ने। माँ, जित मैं तन्ने कहण लाग रहा हूँ बाबू, जित कहण लाग रहा हूँ ना, तो तम इस बात का समाधान कर सको। मेरी बात सुन, मैं अपने आप बात कर लूंगा, और गदड़ दिन ही होके तैयार, और उस बहू ने लिया, ठीक सै? भाई, मान तो जाएंगे ना। अरे मानने पड़े आऊंगा किते नहीं, तेरी थाने में पर्ची कटवान दे। फिर तेरे भी कुकरे कुकरे अक्कल लाग है। ना, अक्कल तो भाई बढ़िया लाग गई। जिद उसने न्यू कह दी ना, अगर रुपये भी लागेंगे और तन देने पड़ेंगे, नहीं तो फिर पुलिस वाले ठावेंगे, तो वह तो सब गए। इस तरह से तो मैं कमा के खा लूंगा। जा खड़े ले, जा लिया। मैं भी तने खेत में काम करा दिया करूंगा। बात इस वाली सी तो तारण ये कर दे बंद, और जाके जो काम कही है ना वो कर ले। उठ ले इबे, आरता करां। जाऊं बाबू। अरे तो तैयार तो होए रहा है, के लहंगा चुन्नी पहर के जागा इबे? तो मोटरसाइकिल की चाबी तो ले आऊं मैं। जा, लिया, तू ना लिकड़े इस घर तै। बेरा नी इस कमरे में के गो बह री सै। चोखा भाई, समझ में आएगी इसकी किसी ढाल। ठीक सै, मैं उस छोला ने संभालूं सूं। छां बांध दी उसने, घाम आ गया होगा। पाणी भी प्याणा सै।